मेरे बहन भाइयों, मेरी बहू बेटियों, सब ने ढेर ढेर नमस्कार। और वे बहू बेटियों आशीर्वाद, सदा सुखी रहो। और बच्चों, जवान गाभरुओ, सुनना ये बात। ये चाहे हम बीच में कुछ भी गाते रहें बेटे, गाते रहे हैं, पर यह बात दिल से नहीं निकलती है। सुन लो भाई, ये एक इस डायन हत्यारी सौरभ की कातिल, भाई, ये कोई छोटी सी बात नहीं है। वो तो 20 कांड हो रहे हैं। कोई उसने भी मारा है भाई, छोरी बेटी बहू ने भी मारा है, पर जो इसने जुल्म करया है ना, इसने जो जुल्म करया है, इसने जो 15 पीस बनाए हैं एक अपने पति के, इसने कैसे, इसका दिल पत्थर था के थी, या डायन भी कोन्या, डायन भी है ये। न्यू कहा करे हमारी बड्डी स्याणी, अक माँ डायन होगी तो के अपने बालका ने भी खागी। ये तो पत्नी थी उसकी, छोड़ देती उसको उठाकर, तो दूसरे की गेल फंस ली थी, तो ये तेरा धर्म नहीं है। या तेरे ही उस पर एक गीत गाऊंगी। अक जब तू शादीशुदा है, तू पत्नी बन रही है, उसकी पत्नी का धर्म के हो है, युगों युगों से चलता आया है, तेरे ऊपर ही गाऊंगी आज मैं। बाकी मन्ने ये पहले भी कभी गाया है। तने इतना दर्द दिल में बैठा रखा है, इसकी कोई सीमा नहीं, इसका अंत नहीं है। तो औरत के नाम पर एक कलंक, एक धब्बा, पता नहीं के के है तू। इतनी जालिम औरत होया करे के, होया करे कोई देखी इतनी जालिम, हत्यारण, पापण, डाण, गई गुजरी, सब कुछ तेरे ऊपर नाम है ये। तो मेरे भाइयों और मेरी बेटियों, जो भी बिना शादीशुदा हैं, सबको एक ही बात ध्यान से कह रही है ये थारी दादी, ताई, माँ, बुआ, भाण, बेटा, बेटी। ये कोई बात नहीं, आजकल ये तो बहुत चली हुई है, वो तो टाइम गए बेटे हमारे वाले तो। अगर थारा किसी के साथ सूत नहीं बैठ रहा, चाहे हमारे बेटे का, चाहे हमारी बेटी का, बहू का, किसे का, उसको बेटे तलाक दे दो, छोड़ दो उसको। अपने ऊपर इतना बड़ा जुल्म लेके मत मरना नारी। न्यू कह ना माँ, माँ तो तुम बनो, हम बने हैं नारी। ये तो एक देवी है, जो ये नवराते चल रहे हैं, ये देवियां हैं के तो सैं, तो ये नारी तो हैं देवी, तो ये कौन सी देवी रह गई है? बताइयो तुम एक बार, अगर मैं गलत बोल जाऊँ तो माफ़ी दे दियो, क्योंकि गुस्से में, तरारे में, उसमें आत हुए मन से निकल जाती है बात। पर ये आप लोग सभी सुन लो, ये एक रास्ता साफ होने लाग रहा है आगे के लिए। कोई किसे न मारो, छोरा बहू न मारो या बहू छोरे न मारो, नहीं, अपने ऊपर ये जुल्म मत होण दो, अपने छोड़ दो। ये कोई नई बात नहीं है। ये तो पाँच पाँच, इब ऐसी भी औरत है जो पाँच बालकां ने छोड़ के जा रही है अपने ने, पाँच बालकां की माँ जो आधी उम्र हो जा है। तो ये जुल्म तो हो रहे हैं दुनिया में, कित की दुनिया रह रही है। ये कुछ बिरले अच्छे हैं, उनसे संसार चला हुआ है, बहू बेटी अच्छी है, उनसे बैलेंस बन रहा है। तो एक इसी पर मैं बताऊंगी, अब जो ये जुल्म हमारे से हो जाए या करें जान बूझ के, अब एक औरत, एक पत्नी, एक माँ, पत्नी है ये असली, समझ लियो कि उसका धर्म के है। ये चाहे बेशक नवराते मत करियो, इसने सुन लो एक बार। और सारी भाण बेटी बहू मेरे भाई भतीजे सारे बताइयो, अगर इसमें एक भी चीज गलत होता है, लिखने वाले ने अपनी कलम तोड़ के धर रखी है दिमाग, एक एक चीज सदियों से। सुनो भाई, और भाई गलत हो जा तो ठेस पहुंचने वाली बात सिर्फ ये है। अब पहले के टाइम में यही लुगाई क्या क्या होया करती। अरे भी हो के रहा है, बस यही चीज है एक भाइयो। सुनियो बेटी बहुओ, ये तुम ये कहोगे ना कि ये तो ऐसे ही बोल रही है पाछे की। बेटे, आगे मुक्ति की राह तो यही है, आगा किसी ने देखा नहीं है, पर ये वो थोड़ी प्रचलित है सब कुछ। यह सृष्टि ब्रह्मांड पे ये सब कुछ वो थोड़ी है, कुछ तो है ना। ये हमारे भगवान कृष्ण जी ने बताया, ब्रह्मांड अंदर है, अंदर है ना, तो ब्रह्मांड अंदर है, सब कुछ सत्यानाश होने लग रहा है, अंदर भी बाहर भी। तो सुनो भाई, इसका हेडिंग है, इसकी हेडलाइन है स्त्री का धर्म। बस। ऋषि महात्मा लिख के धर गे, भजन भला रे रघुराई का, ध्यान लगा के सुन लो बहनों, जो हो सै धर्म लुगाई का। ऋषि महात्मा लिख के धर गे, भजन भला रे रघुराई का, ध्यान लगा के सुन ल्यो हे बहणो, के हो सै धर्म लुगाई का। ए पूजन हवन ये संध्या गायत्री, पूजा करण का ए नेम करो। ईश्वर भक्ति में प्राणपति की सेवा ए दोनों बखत करो। भला चरणों के में शीश झुका के, प्राणपति तै प्रेम करो। ऐल फैल, ऐल फैल पत्थरां की ये पूजा, मत ना झूठा फरेब करो। भला चरणों में शीश झुका के, प्राणपति तै प्रेम करो। ऐल फैल पत्थरां की पूजा, मत ना झूठा फरेब करो। हरदम ध्यान रखना है चाहिए, हरदम ध्यान यो रखना है चाहिए। अपनी ननद के भाई का ध्यान लगा के सुन लो ए बेबे, के हो सै धर्म लुगाई का। ब्याहे पति तै कातल हत्यारे, ब्याहे पति नै चोरी करना, उसकी ए हो सै बुरी गति। अगले जन्म में एक कातल विधवा बन जा, बन जागी इसमें कोन्या ए झूठ कती। भाई शास्त्रों में भी बतलाया हो, ईश्वर के रे सम्मान पति। सदा सुहागण रह जगत में जो इस रस्ते पे चले सती। सच्चे मात पिता की रे बेटी, साचे रे आछे मात पिता की रे बेटी, करती रे काम भलाई के, ध्यान लगा के सुणियो ए बैणा, के हो सै धर्म लुगाई के। भाई सास सुसर की रे सेवा कर लो, वो देवों के सम्मुख हों सैं, देवर जेठ की काण करें जो, फिर भगती में रुख हों सैं। पूर्णमासी का व्रत करो ए, पूर्णमासी का व्रत करे तै, बेटे का सुख हो सै, जो इन धर्मां का विधान करे ना, कर जन्मो जन्मो ए दुख हो सै। भाई घर का मंडप चौंका रे चूल्हा, भाई घर का मंडप चौंका बर्तन, सभी काम चतुराई का। ध्यान लगा के सुण लो बहनो, के हो सै धर्म लुगाई का। घर कुणबे का ना छोड़ के जो, घर कुणबे न छोड़ के न इधर उधर तू मत डोलो हे। पति कितने भी कड़वे बोल जा, उल्टा मत ना बोलो ए। कई बातां का ए फायदा हो सै, सुणियो बे, कई बातां का ए फायदा हो सै, तम घूंघट के पट ना खोलो हे। गोविंद राम कहें बणा तम इस रस्ते पे चालो ए। उद्यमी राम ने यो ए भजन बणाया, शरणा ए दुर्गा माई के। ध्यान लगा के सुण लो ए बहणो, के हो सै धर्म लुगाई का। भाई उद्यमी राम ने यो भजन बणाया, शरणा ए दुर्गा माई का। ध्यान लगा के सुण लो ए बहणा, के हो सै धर्म लुगाई का। ऋषि महात्मा ए लिख के धर गे, ऋषि महात्मा लिख के धर गे, भजन भलाई रघुराई का, ध्यान लगा के सुण लो ए बाहणो, के हो सै धर्म लुगाई का। राम राम बे सारे भाण भाइयां ने और बहू बेटियां ने ढेर सारा आशीर्वाद। सदा सुखी रहो बेटी, परमात्मा तुमने सदा सुखी रखे।